पताल अपने अपन गोठियावत हे। अउ एला सुन पइस धनिया ह। धनिया ह कथे, "कस रे पताल, तैं काबर बड़बड़ बड़बड़ करथस? अरे तोर ले सुंदर अउ खुशबूदार मैं हवों," कहिके। धनिया अब हर गेहूं। एक मुठा कोनो चोरा के कहूं धर लेही ना, तेनो जान डरही कि धनिया धरे हे कहिके। अरे सुखा जाहूं तभो ममहाय नइ छोड़ों रे, अइसे दूनों झन के झगड़ा मात गे। पताल अउ धनिया। अउ ये बात ला सुनत रहय नून ह। नून ह कहिथे, "झगड़ा मत होवा, मोर ला सुन।" अब मैं नइ रहों, कइसे कर लेबे रे, कहिथे ओ। नून ह, सही बात हे, कतको व्यंजन बना ले, अउ कहूं नून ह नइ हे, त नून बिना अकार हे। त नून बिचारा घलो भर गे ओकर संग झगड़ा लड़ाई करे। तीनों झन के झगड़ा ह मात गे, पताल धनिया नून के। तीनों झन के झगड़ा ला सुन के मिर्चा जी घलो भरभरा गे। मिर्चा घलो भर गे। तैं मोर चाल नइ जानस का? जेन ह मोर संग कहूं लागथे ना, तेकर आंखी कान डहर ले पानी निकाल देथंव। अब चारों झन घमंडी ह अपने अपने बात म अड़े हे, फैसला करइया कोनो नइ हे। त अपने मन कहिथे, "चल फैसला कराय जाबो राजा मेर," कहि। चारों झन घमंडी रहय त उहां एक राजा मेर चल दिस। का नाम रहय राजा के जानथव? सिलपट्टा। राजा सिलपट्टा नाम रहय, ओ सिलपट्टा राजा मेर गिस। सिलपट्टा राजा आदेश करथे, "मन फैसला करवाय बर आय हवय। अरे मंत्री, इकर फैसला ला कर दे।" त मंत्री के नाम रहय कुचरन दास। कुचरन दास कहिथे, "भैया बइठा, तुंहर फैसला मैं करत हंव," कहिस। चारों झन फैसला कराय बर बइठ गे। चारों झन फैसला कराय बर बइठ के कुचरन दास अस कुचरवा कुचरी, अस कुचरवा कुचरी, त चारों झन ह चटनी बन गे। नस बल ह टूट गे उनकर, घमंड ह छूट गे, नस बल ह टूट गे, नरम हो गे। त नरम होथे त पूड़ी घलो मिठाथे, अउ चटनी कतका पन सुंदर लागथे, ते सब जानत हे। वइसने आदमी नरम भाव से होना चाहिए, गरम भाव से नहीं, त नरम ह मिठाथे। घमंड नहीं करना चाहिए मानव जीवन पा करके। परमात्मा राम कहिथे, भगवान शंकर जी ह कहिथे, जेन प्राणी ह छल कपट ल त्याग करके मोर भजन करथे भैया, ओकरे हृदय में मैं निवास करथंव। मन ह कहूं मैला गे हे, मन में तोर मैल भरे हे त तन उजराए ले का होही? मन मा तोर मैल भरे हे त तन उजराए ले का होही? डाह भरे तोर अंतस भीतरी तो गंगा नहाए ले का होही? छल कपट त्याग कर भैया, तभे भगवान के भक्ति ह प्राप्त होथे। अइसे भूत भवन भगवान भोलेनाथ जी मैया पार्वती बतावत हे। बोल दे सियावर राम।